पत्रकार नारायण सिंह चौहान के होइस निधन। निधन म सीएम भूपेश बघेल जताइस शोक अउ कहिस, बरसों तक पत्रकारिता ले जुड़े रहे भाटापारा के नारायण सिंह चौहान के निधन हे दुखद। ईश्वर ओखर आत्मा ल दे शांति। नवा रायपुर म पाछू 60 दिन ले धरना देवत एक किसान के शुक्रवार के होइस मौत। किसान के मौत म विपक्ष करिस बवाल। पूर्व मंत्री राजेश मूणत कहिस, कांग्रेस हे मौत के जिम्मेदार। कांग्रेसी नेता मन ऊपर होना चाही कानूनी कार्रवाई। नवा रायपुर म किसान सियाराम पटेल के आकस्मिक निधन म मुख्यमंत्री भूपेश बघेल करिस शोक व्यक्त। सीएम ह 4 लाख रुपया के आर्थिक सहायता राशि प्रदान करे के करिस घोषणा। भाजपा प्रदेश प्रभारी डी पुरंदेश्वरी 14 मार्च के तीन दिवसीय प्रवास म आही छत्तीसगढ़। ये दौरान प्रदेश प्रभारी ह बीजापुर, नारायणपुर, सुकमा अउ बस्तर जिला के करही प्रवास। बलरामपुर म चाइल्ड लाइन के संचालक मंडल ऊपर पूर्व कर्मचारी मन लापरवाही अउ अनियमितता के लगाइन आरोप। संस्था से निकाले गए कर्मचारी मन कलेक्टर ल लिखित म भेजिस शिकायत। संस्था संचालक ह आरोप ल निराधार बतात बयान करिस जारी। भिलाई म तीन ट्रांसपोर्टर मन के बीच होइस मारपीट। वाहन म तोड़फोड़ कर दू युवक के करिन जम के पिटाई। पुलिस ह ट्रांसपोर्टर के खिलाफ करिस केस दर्ज। बता दन, ट्रांसपोर्टर मन के परिवहन ठेका पाए बर आए दिन होवत हे मारपीट। बिलासपुर पचपेड़ी थाना क्षेत्र के रहइया एक सीआरपीएफ जवान ह गढ़चिरौली म खुद ल गोली मार के करिस आत्महत्या। घटना के बेरा जवान ह अपन पत्नी ले फोन म करत रहिस बात। एती गोली के आवाज सुन पत्नी घलो फांसी लगा के करिस खुदकुशी। राजधानी के कलेक्ट्रेट परिसर स्थित टाउन हॉल म साधना कला संस्थान द्वारा आयोजित तीन दिवसीय कला सह छायाचित्र प्रदर्शनी के अवलोकन करे पहुंचिस राज्यपाल। ये दौरान राज्यपाल ह प्रदर्शनी के करिस शुभारंभ। बेमेतरा म दू पक्ष के बीच विवाद म चलिस चाकू। घटना म एक युवक के होइस मौत। पुलिस मामला म त्वरित कार्रवाई करत हुए आरोपी युवक ल आधा घंटा के भीतर करिस गिरफ्तार। हेडलाइन के प्रायोजक हैं मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल। अत्याधुनिक और कुशल चिकित्सकों द्वारा संपूर्ण बीमारियों के इलाज की सुविधा, चौबीसों घंटे एम्बुलेंस और आपातकालीन चिकित्सा की व्यवस्था। मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल, बेलेजा सैलून के पास, नेहरू नगर, मंगला चौक, बिलासपुर।